नमस्कार प्रणाम बा आप सबके। सब भोजपुरिया समाज के हम गोड़ छू के गोड़ लागतानी। और आज जौन हम आप सबके सुनावे जा रहल बानी, हमारा उम्मीद बा कि आप सबके बहुत अच्छा लागी, बहुत पसंद आई। तो हम आप सबसे यह प्रार्थना करब कि वीडियो के अधिक से अधिक लाइक करी, शेयर करी, अपन आशीर्वाद दी और कमेंट में ज़रूर लिख के हमके बताई कि हमार प्रयास कैसन लागता। तो आज हम प्यार के बारे में कुछ लिखले बनी। हास्य रस के कविता बा, सुनावत तनी आप सबके। प्यार ही पूजा, प्यार ही ईश्वर, इहे लोगवा कहेला। प्यार के खातिर कितना दुख दर्द लोग सहेला। प्यार में कितना गर्दन कटल, फांसी पर लोग टंगल बा। लाख कोशिश के बाद ना उतरे, ऐसा रंगवा में रंगल बा। घर बार परिवार छोड़ के मोह माया छोड़ भागता। प्यार के चक्कर में पड़ के लोग गजब गजब नाच नाचता। ये सब प्यार के कहानी बा जौन हमनी के दिन रात देखे के मिलता। अब एजा से हमार कहानी स्टार्ट होती है, शुरुआत होता है एजा से हमार कहानी। सुन सुन के प्यार के बात हमहू मन बना लिहनी। अब हमहू प्यार करब इहे विचार बना दिहनी। प्यार करे का हमहू विचार बना देनी। राती तो राती हो, दिनहू में सपना आवे लागल। राजकुमारी के सपना राती राती भर हमके जगावे लागल। प्यार करे के सोच के हमहू सपना देखे लगनी। आगे बा, चढ़त रहे जवानी भैनी जब 15 बरिस के। चढ़त रहे जवानी भैनी जब 15 बरस के। प्यार करे के मन हमार करे लागल कस के। और प्यार करे के हमार खूब मन कस के करे लागल। पढ़ल लिखल खेलल खाइल सब हम भुला गईनी। प्यार के हलुआ खाए खातिर हमहू खूब उतरा गईनी। इहे सपना देखत समय बीते लागल फुजूल में। इहे सपना देखत समय बीते लागल फुजूल में। एगो लड़की पर नजर डलनी पढ़त घड़ी स्कूल में। स्कूल के ही लड़की पर हम एगो नज़र डलनी। नज़र से नज़र मिलल, उ देख के मुस्का देलस। धीरे डगरत गाड़ी में जैसे धक्का लगा देलस। उ जब हमारा के देख के मुस्का देलस तो हमहू बहुत गच भइनी। जैसे धीरे गाड़ी डगरत रहे ओकरा के धक्का मार दिया जाला तो तेज हो जाले, वैसे ही हमार हालत हो गई। आगे बा, झाड़ के बबड़ी जीट जाट में रहे लगनी फिराक में। झाड़ के बबड़ी जीट जाट में रहे लगनी फिराक में। रहे लगनी गच, सोचे लगनी भेटाओ कहियो फाँक में। बीते लागल दिन असही कुछू समझ में आवे ना। प्यार के फेरा में पड़ के खाना पीना कुछ भावे ना। अब खाना पीना तक हमरा ठीक ना लगे। प्यार के बारे में बहुत कुछ सोचे लगनी। आगे बा, डर के मारे कुछ ना बोली, तनिको कुछ बुझाए ना। ऐसे तो खूब सोची, बाकी डर के मारे हमारे से कुछ कहाओ ना। अकेला में तो बाघ बनी, सोझा आए तो कुछ कहाए ना। खूब मन में लड्डू फूटे, खूब बाघ बनी अपना के कि आज तो कुछ ना कुछ कहिए दे, बाकी जब सोझा आवे तो कुछ कहबे ना करे, ऐसा हालत हो गई। आगे बा, उहो कुछ कहे ना परनी गजब झमेला में। उहो कुछ कहे ना परनी गजब झमेला में। हमरो समझ में आवे ना कुछ, नया रहनी है खेला में। उ तो कुछ कहबे ना करे, बाकी हमरो कुछ बुझाओ ना, कहे से कि यह खेला में अभी हम नया नया रही। देखत देखत 3 साल बीतल हमारा एह कहानी में। सोचनी कि अब प्यार ना होई हमारा एह जवानी में। सोचनी ऐसे काम ना चली, कुछ तो गुल खिलावल जाए। मुँह से कुछ कहात नइखे, लव लेटर लिख भेजावल जाए। मुँह से तो कुछ कहाते ना रहे, ऐसे सोचनी कि लव लेटर ही लिख के भेजवावल जाओ। राती में कागज पर सारा हाले दिल उतरनी हम। अब एक दिन रात में कागज पे सारा दिल के हाल हम लिख देनी। राती में कागज पर सारा हाले दिल उतरनी हम। सीट सीट के लिखनी कागज पर, छोड़नी दिल के एटम बम।
लिख के लव लेटर मामला पूरा सेट भइल। लिख के लव लेटर मामला पूरा सेट भइल। केकरा से भेजवाई सोचनी, तबले एगो छोट लड़का से भेंट भइल। अब सोचत रहनी केकरा से भेजवाई, तब एगो छोट लड़का से भेंट हो गई हमरा। सारा मामला ओ लड़का से हम बता देनी। 3 रुपया वाला बिस्कुट पर ओकरा के फुसला लेनी। वो लड़का के हम सेट करनी 3 रुपया वाला बिस्कुट पे। आगे बा, ले जा के दूरे से ओकरा के चिन्हवा देनी। वो लड़का के ले जाके हम लड़की के दूरे से घर चिन्हवा देनी, ओकरा के चिन्हवा देनी। हाले दी लव लेटर में ओकरा से भेजवा देनी। ले जा के दूरे से ओकरा के चिन्हवा देनी। हाले दी लव लेटर में ओकरा से भेजवा देनी। दौड़ल लव लेटर लेके लड़की के सोझा फेंक दिलस। ले जाके लड़की के सोझा फेंक दिलस। लगिए ओकर भाई रहे, उ पूरा मामला देख लेलस। लगिए ओकर भाई रहे, पूरा मामला देख लेलस। तब का भइल, हमना जननी ई बात, हमारा के उ घरे बुला लेलस। उ हमारा के घरे बुला लेलस, हम ई बात ना जननी कि ऐसन ऐसन मामला भइल बा। हमना जननी ई बात, हमारा के उ घरे बुला लेलस। हम जननी के प्यार करेले, मुर्गा उ फंसा लेलस। हम जननी के प्यार करेले बा कि उ तो मुर्गा फंसा लेलस हमारा के। भइल खातिरदारी हमार लागल लात डंटा पनही हो। भइल खातिरदारी हमार लागल लात डंटा पनही हो। प्यार में कितना दर्द होला, कैसे कैसे सहनी हो। जब लात डंटा पनही लागल तो प्यार के कितना दर्द होला, हम कैसे कैसे सहनी, अब का बताई। आगे बा, उड़ल प्यार के कबूतर पहाड़ा सब भुला गईनी। उड़ल प्यार के कबूतर पहाड़ा सब भुला गईनी। घरे जब आईनी तब बाबुओ से भी कुटा गईनी। घरे आईनी तबो खातिरदारी भइल। आगे बा, मन भइल गेंठा जैसन, केहू से कुछ ना कहे हो। हम ना जननी उ रहे क्रेक। हम ना जननी उ रहे क्रेक, देख के हंसे के आदत ओकर रहे हो। हंसी के हम प्यार समझनी, इहे गलती रहे हो। हम ना जननी कि उ लड़की क्रेक बिया, ओकरा देख के हंसे के आदत बा। ओकरा हंसी के हम प्यार समझ लेनी, हमारा इतना गति भइल। आ प्यार होखते होखते बाँच गइल, बहुत दर्द भइल। तो हम उम्मीद करतानी कि आप सबके वीडियो बहुत अच्छा लगी। अगर कुछ कहे के बाद तो अपन कमेंट करी, वीडियो को अधिक से अधिक शेयर करिए, लाइक करी। धन्यवाद। और हमारा चैनल के सब्सक्राइब जरूर करी और बेल आइकन भी प्रेस करी, ताकि हम जब भी नया अपडेट करब, कुछ वीडियो डालब, तो आप सबके नोटिफिकेशन मिली। धन्यवाद।